अरे ये ना बता रहे कहीं क्यों ताने कौन आ रहा है दे रही थी गिरल करे जा कहलस ममता जाकर ये बचवा कहीं पैर में तोहरा चोट त नाही लागल। देखी माई के ममता क्यों करेजा शरीर से बाहर आके भी अपना बेटा के चिंता करता और वो करेजा से का आवाज आई, बेटा हो तोहके चोटी कहीं त ना लागल, बेटा हो तोहके चोटी कहीं त ना लागल। और आखिरी बार वो करेजा से का आवाज आवता सुनी, जहाँ जाए